सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज आजाद मैदान में सांझ पहर देवेंद्र फडणवीस तेसर बेर लेतन महाराष्ट्र के मुख्यमंत्री पद के शपथ। उनकरा साथे डिप्टी सीएम के रूप में अजीत पवार आउ शिंदे भी लेतन शपथ। कुछ मंत्री भी ले सकत हन शपथ। झारखंड में आज हेमंत सोरेन सरकार के हो सका है मंत्रिमंडल विस्तार। 96,000 सीबीएसई के लइकन बिहार बोर्ड में लेलन एडमिशन। पैक्स चुनाव संपन्न होल। पैक्स चुनाव में बेसी करके पुरान चेहरा जीत दर्ज कैलन। वर्तमान पद स्थापन वाला जिला में करावल जाए सरकारी कर्मी सभे के सेवाकालीन प्रशिक्षण। आईएएस संजीव हंस के 70 खाता से भेटायल 10 करोड़ से बेसी के राशि। राहुल गांधी के संभल जाए से पुलिस रोकल। दिल्ली में ट्रिपल मर्डर में पति, पत्नी और बेटी के होयल मर्डर। बेटा मॉर्निंग वॉक पर गेल हल, ई चलते ओकर जान बच गेल। सुखविंदर सिंह बादल पर स्वर्ण मंदिर में होयल हमला, उनकरा पर चलल गोली, बाल बाल बच गेलन। बांग्लादेश में हिंदू सभे पर हो रहल हमला के विरुद्ध दुनिया भर में है आक्रोश। भूटान नरेश जिग्मे खेसर नाम गायाल वांगचुक आज भारत के यात्रा पर ऐतन। फिलीपींस के जहाज पर चीनी जहाज पानी से कैलक हमला। इजरायली हमला में 21 आदमी के है मौत के खबर। जॉर्जिया में विरोध प्रदर्शन अभियो है जारी। अमेरिका में बर्फीला तूफान के कहर है जारी। ग्रीस में तूफान बोरा मचौलक तबाही। दक्षिण कोरिया में राष्ट्रपति के विरुद्ध महाभियोग प्रस्ताव लावल गेल। फ्रांस में सरकार आखिरकार गिर गेल। गया से दिल्ली लेल विमान सेवा के आउ बढ़ावल जाए। बोध गया में अंबेडकर के आदमकद प्रतिमा के कैल गेल अनावरण। प्रभु श्री राम के बारात के साथे आज से शुरू हो जाए श्री राम जानकी विवाह उत्सव। आओ अब कुछ खेल के समाचार। भारत ऑस्ट्रेलिया के बीच दोसर का टेस्ट मैच कल से एडिलेड में खेलल जाए। ई मैच डे एंड नाइट होए। मौसम विभाग कहल है कि मैच पर तूफान के है खतरा। 13 वर्षीय सूर्यवंशी वैभव 46 गेंदा में बनौलन नाबाद 76 रन। बांग्लादेश वेस्ट इंडीज के 15 बच्छर बाद उनके देश में हरा दिलक। गुकेश और लिरेन 91 चाल के बाद ड्रा पर होलन सहमत। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।